जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म चला आगू बाढ़बो। कांकेर के कान्हनपुरी गांव म 26 परिवार के नाम 2019-20 म प्रधानमंत्री आवास योजना के तहत नवा घर बनाए बर आए रहिस, जेला सरकार ह 25,000 पहला किस्त दे के भुला गे, जेकर कारण हितग्राही मन अधूरा बने घर म जम्मो परिवार रहे बर मजबूर हे, त कई परिवार ह खर्चा ले दब गए हे। कांकेर जिला के नरहरपुर ब्लॉक के ग्राम पंचायत कन्हनपुरी म प्रधानमंत्री आवास योजना के तहत 26 लोगन ल घर बनाए बर अभी तक ले मात्र सरकार के तरफ ले पहली किस्त 25,000 रुपया ही मिले हवे। हितग्राही जागेश्वर नेताम ह बताइस कि शासन प्रशासन ह पहली किस्त ल दे के भुला गे, जेकर ले मैं ह अपन ससुराल ले उधारी म पैसा लेके अउ लोन निकाल के घर ल लेंटर ढाले तक ले दे के बनाए हंव। आगे लेंटर ढलाई करे बर अब हिम्मत नइ कर पात हे, जेकर कारण जागेश्वर ह घर म ढलाई करे के जगह बांस अउ पैरा के छत बना के रहे म मजबूर हे। योजना के तहत में मिले रहिस हे तो 25,000 मिले रहिस हे। बाद में अब ज्यादा कुछ नहीं मिलिस हे, अपन पैसा कहीं कहीं से फंसा के बनात रहे घर ला। रहे बर जगह नहीं है तो कैसे कहते हैं, ऐसे पैरा छानी बना दिया। कतिक पैसा ले हस, मतलब, एती ओती? वो तो लगभग हो गइस 70-80 हजार। 70-80 हजार। ओकर बाद भी, मतलब, लेंटर ढाले बर कतिक पैसा चाहिए? अब कतिक लगे पता ही नहीं है, कभी बनाया नहीं है। अरे खुद थोड़ा थोड़ा करके जानत रहे तो मैं ही थोड़ा थोड़ा बनाया हूँ बस। हितग्राही अंजना प्रयाग ह बताइस कि सरकार ह पहली किस्त 25,000 रुपए दे के भुला गए हे, जेकर बाद अधूरा घर ल हितग्राही अंजना ह अपन रहे बर अउ दूसरा घर नइ होए ले ब्याज म पैसा निकाल के कइसनो करके घर म शीट ढाल के बनाए हे। लेकिन घर बनावत ले लोन के नीचे दब गए हे। अब लोन ल चुकाए बर चिंतित हे। 1000 तो मिले रहिस हे। ओकर बाद कहाँ से लाए पैसा? ओकर बाद तो ऐसे से नहीं है। नहीं, तुमन कैसे बनाए घर ला, कहाँ से पैसा लगाए ओकर? ये पैसा अउ बाकी हमन पूरा है तब 25,000 में का होथे ना भैया? नहीं, वही कतिक पूरा है, वो कैसे बनाए हो कथों घर ला? मतलब बहुत पूरा है, कम से कम। हाँ, कम से कम 50 एक हजार हो सकते हैं। ओकर बाद लेंटर बनाना रहिस ते सीधा शीट ढाल देव। त पैसा च नहीं आता। रहे बर जगह दिक्कत होतिस ना अभी बरसात में हमन ला। हितग्राही जयकरण कोर्राम भी बताइस के ओहू ला मात्र पहली किस्त के रूप म 25,000 ही मिल पाए हे, जेकर ले ओहा घर ला अधूरा बना के पूरा परिवार संग तंबू तान के तंबू म रहे ला मजबूर हे। प्रधानमंत्री आवास योजना के तहत मतलब मिला है आवास योजना, तो पैसा नहीं मिल पा रहा है, घर जो अधूरा पड़ा हुआ है, आगे नहीं बना पा रहे हैं पैसा की मुसीबत के कारण। अच्छा, क्या क्या परेशानी आ रही तो? परेशानी अभी रहने के लिए परेशानी हो रहा है। तो कैसे रह रहे हैं, कहाँ पे? बस ऐसे ही रह रहे हैं अभी तंबू तान के, बिजली वगैरह बरसात में। अइसने कई परिवार हवय, जेन ल प्रधानमंत्री आवास योजना के तहत पहली किस्त के रूप म 25,000 रुपया ही दे हे, जेकर ले जम्मो 26 हितग्राही मन कोनो लोन के बोझ म दब गए हे, तो कोनो घर ल अधूरा बना के तंबू म रहे ल मजबूर हो गए हे। अइसन बात नइ हे कि लोगन मन दूसर किस्त बर गुहार नइ लगाइन। लोगन मन बताइन कि दूसर किस्त के पैसा पाए बर पंचायत के चक्कर लगा लगा के थक गए हन। हितग्राही मन बताइन कि पंचायत जाए म जनपद भेजथे अउ जनपद पंचायत जाए म ओमन जिला पंचायत भेजथे, जेकर ले हितग्राही मन काफी परेशानी म हे। के तहत? तहत राशि नहीं मिलने के कारण। क्या परेशानी हो रही है आप लोग को? राशि नहीं मिल रहा है हमको। तो क्या परेशानी हो रही है, राशि नहीं मिल रही है? फिर घर बना नहीं पा रहे हैं। अच्छा, कितना लेवल तक बना लिए घर को? खिड़की लेवल आया। खिड़की लेवल तक ले आए, उसके बाद क्या हो रही? अब पैसा नहीं दे रहे हैं आगे, और आगे बनाते तो। जिला पंचायत सीईओ संजय कन्नौजे ह बताइस कि राज्य ले ही आवंटन नइ होए हे, जेकर बर पत्र घलो लिखे गए हे, तब ले अभी तक ले पैसा आवंटन नइ होए हे। जनवरी महीना म जेकर घर बन के पूरा होए रहिस, ओमन के राशि आए रहिस, जेला आवंटित करे गए हे। प्रदेश म ए समस्या ला अवगत करा दिए गए हे। जइसने राशि आही, वइसने जल्दी ही हितग्राही मन ला राशि आवंटन करा दिए जाही। कांकेर ले डिजिटल रिपोर्टर टोकेश्वर साहू के रिपोर्ट। छत्तीसगढ़।